भाग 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 भाग। अरे नतिया है तेरे करा तेरे नतिया नतिया देखो खा दे तो निम्न मन से का अब ये थाना में चल जे खाना में बुझा ये जो ना जो ये बड़का भइल बड़ा तू ही बड़का भइल बड़ा है कि कुछ भी कर दे हम तुझ में लगाई हम घर में सुन है हैं तोर बाप भिखार साला हैं तोहार बड़का बाटे राजवाड़ा ना राजवाड़ा घर के तू बड़ा हम भिखार घर के बानी त काहे के बियाह कोई लोग ना बुझे तो रहे अरे तो कहत के हाई देम हाउ देम कहां कुछ दे रे नती उतार जा नती हैं नती होई तोर हमें नती होई तोरा औकात नहीं के हमरा भी बोले के जानले तू नती कहत है ना उतार नी नु घमान तो तू जा ले अरे जिंदगी भर हमर भाई बार सनो के हमरा के बैठा के खिया दिया सन जिंदगी भर साला ओहनी के खाए के औकात बारे के तोरा खाए के बाटे तार खाए के बा देखल नहीं खीस देखल नहीं का बका नहीं खे अरे बहस करते बहस लड़ाओ तड़ी से अरे नती जिंदगी भर ना हम तोरा जिंदगी भर तोरा पे ना तलाक दे माप अरे कुछ दे तोरा लेखा औरत के जान तड़े पोछा लगावे के औकात नहीं के जा आ ते का बतीबे बोल फेंकत बनु हैं जितना घमंड कपड़े पे चढ़ल बेटे नु सब चौतारी सब बुझाई आके हमरा ना गोड़ पे तू गिरला नु तो तू कहिए दिया अरे गोड़ सुन ना सुन जा अपना भौजाई के लेकर रख बनु रेक लो रख भौजाई के जा ना अरे सुन अपना सुन सवतिया कहत रहे कि मेहरारू के कपार पे ना चढ़ावल जाला सिखावत रहे नु सिखावत ये तारा के नु भीतरे भीतरे हाय नइखे जान का चलत है घर में ऐसे तो हमरा के मारता पहले तारा के जान प्राण सब कुछ रनिया हम अब काहे खराब हो गनी है ऐसे कि तू भिखार घर के भिखारिन है ऐसे सुन ने उ जा एगो तोरा के ऑफर देता नहीं जाता ना तोरा घर में भिखार बड़ा सन उन्हीं के बोल दे के जा झाड़ू चप झाड़ू आ पोछा इजा करसन चल निकल आये मत चल ना ना ते थूक के जाता नहीं जान आई त मारा 20 टंपा आज विष्णु तो तोर हम बुझ ली है का करब चलो ए दादा झाड़ू लगा दी माटी के घर में ये नुबा हो कि दिन भर लगावत रह कतनो चिकन रखत धूर धूर उड़ते रहेला हेने ना हेने ए बुचिया के जाने कहां गुड़बे उहो त बिया नु तो जाके उनकरे घरे बैठ जाती है मन तो करत वही देवरा से बियाह करा दी अपन बहिनिया के जब देखो तब लाग रहती है ओनिए बूढ़ी के जाने कहां गोइली ना बुझाला नु ए माई आई माई के हो नंदी के हमारा आवाज लागत टटे ओ भौजी माई का भी गोला तनी खुश रह ए फोन ना उन कइल ओई का बिना बोलौले ई मुंह चोर जैसा रोतनी जी का करी रोई ना तो बताव ना हमारे किस्मत फूटा रहे का जानी कैसन लइके से बियाह शादी करवा देलु जा नतिया और हमेशा घमंडे में रहेला कि हमर होई चीज बा ते भिखार घर के आइल बा इस और तोर अपना भौजाई के माई के कॉल करत रहत बटुए ए भौजी अब हम नतिया जोरे रहब ना सब के ओके मार द माईए भौजाई के कहल में रहत तोसन कहा मेहरारू के कहल में रहत तोसन अरे भइयो से के खराब हो की जी मारत बासन मेहरारू के तोर हाथी पे लेके रहत तोसन है ओकरा के अपन जान प्राण बना के रखत सन ई मठी लागना जब न तब बुझा तक हम दुश्मन हनी मारे पीटे लागत हटवे अब ए बुझती ते अपन ओठवा सटा के रखती बात पे जब झगड़ा होखत तब आ जतनी है जीगावा ई कोनो धर्मशाला नानु हो राउर नैहर हटे एगो तो कैसे तो कहल जाला कि बिना बोलावले गौरा नैहर मत जई ह आदर संस्कार तो होइबे ना करी और औरा बनी त बिन बोलावले उड़ार के चल आवत हां बाबूजी बन के ई हमर घर ना हटे हो हमें घर के पराया हो गनी रहे जहिए बियाह ना भइले त ये रौडे घर रहे ताना मार लेलु नु जब मन जब आ जातनी कैसे तो कहा जाला कि बिना बोलावले नैहर ना जाए के चाहिए और तो उड़ार के आ जातनी देखो ए भौजी केहू ना चाहेला नु कि नैहर ऐसे मुंह उठा के चल जाई बाकी आज हमर किस्मत खराब तबन वैसे बोलत तड़ू जा है ए सनेहा तुम कबे जाते ऐसे किस्मत फूट गइल बेचारे तरफ अपन दोस्त केहू ना देवेला तनी से जुबान सटा के ना रहम ए देखा तो भाई मार के मर दही हाथ तुर देले बटुए है देखा तो देख पीठी में दाग कतना भइल बाटे ओए दादा लाल भइल बाटे अरे दीदिया देख कुछ खाए के भूख लगा का खाइबू जब तनी निक जबन में
ना तब इहे का जना कहां से टपक जाली कहियो झगड़ा क के कहियो लड़ाई क के एबरा पिटा के आइल बाड़ी जान जा ले आवा बिस्कुट डल मोटा दे दा पानी पी के करे कि जहर और खा के कहीं मर और जाई जिया तबे कर नहीं हरबे ना सुख बाटे ना ससुरबे सुख बाटे। हां खा के रखल रही जा ले लिया के दे दे ए बॉबी काई से कहतनी कि मर जाई जे लोला के बरियार रही नु जे घमंड में रही उ मरे के सोचबे करी आ जे लोला सटा के मिला के बढ़िया से रही तो ठीक से रही। आज भैया तोर हाथी पे रखले बने ऐसन वैसे बोल ताड़ू हाय आज हमरो मर्द रखले रे का हमरो बोलती नु ला खा लो ला पानी पी ला एगो बिस्कुट आ दे दे रे एगो दे दे बुच्ची आ किन दे हम जाए दम जरूरी नहीं के पानी पियावल पी ला चल रे होने काम बाटे इनकरे में बाझल ना रही आदमी इतना निमन खेल किन के गोड़ धरिया अथी करी आदमी। आई हो रमी हेनु कहाले किस्मत हो जे रोत नि कि नतिया ओकरा देखले नहीं के जात कि हमर मेहरारू निमन से रहो ऊपर से भौजाई ऐसन बाईसन खेलावाड़ी नु कि जब न तब अपना हमरा मरद से जोड़ते रहत ऐसन कि ऐसन तार मेहरारू करती हई करत भी ऐसन मारत पिरत पावन ए जावत नि त इहे ताना मारते का करे कुछ बुझाते नहीं के कहां बिया माई जाए तो मतारी है उ तो समझी नु कोई समझे तो चाहे नहीं के समझे भौजाई के कर हो खेलिसन के हमार हो खियसन अरे माई हम का करी हम मर जाई रे माई है बताओ नैहर आवत त इहे हो जाता टे ससुर रहत बानी तो जा देखो ले के जा उहे न नतिया का बेटा निमन नहीं के आज निमन रही तो हइए तारा दिन देखे का पड़ी त हां आदमी माई बाप के ओका पागल बाटे देखिए सुन के ना बियाह शादी करेला त ना त जांच पड़ताल क के बियाह कइनी जब ओसन मिलिए गल तब हम का करी कैसा त कहाउ त कहल बा कि साग से ना जुड़ाई त साग के पानी से जुड़ाई जब ई नती का बेटा नखन एथु करत सुख से रखत के जानता कि होके तो इनकर से निकामा मिल जाए केउ जानता अरे माई आतना मारत नु करामा मारी ले जाला करामा में जेकर जवन रही आतना मारत उ नतिया नु का करबे मन पिता के रह जात बाटवे मन तो करत ईटा उटा चला दे लेकिन का करी मरद बुझता नहीं हम उ नतिया हमरे के कुछ नहीं के बुझत फर्ज न कहत बिखार कर के आइल भाई माई संस्कार जे तन देले रहियो तो ओकर माई ज्ञान ओकरा के देले बिया ओकर त माई बिया गइल छोड़ दिहल अपन एथुनियर हो गइल आ बुद्धि ना दिहल कि बबुआ हइसे रहल जाला खाली तोरा के गाड़ी देत रहतन कि तोर माई हइसन खाली रुक ना रुक नतिया के मुंहे में मेथु क के घोर के पिया देतन कि ना रुक जान तड़ी अरे ओकर गाड़ी दिहल निकाल एक खेलवाड़ी बिया ओकर भौजाई जन ले एगो में दूगो में जुड़त रहती है हमर एक दिन तो खूब गरीबले रही खूब गरीब ओहू चलते आके हमरे के मारत आती उ चटनी चटा देले बिया अपन जल्दी उ चटनी चाट ले लेबा नतिया ओकरे मेथु में रहत आटे जौन कहते जौन करत आटे दामाद ना रहे त मरती मुंहे में के लहू बिग देत नतियू का बेटा का हम सिखा देती ऐसा नहीं ऐसा रहनी अपन रे लड़की आजकल के अरे जल खा लेता ऐसा फांसी लगा लेता ऐसा बताओ सब दुनिया त जब अपने घर के आदमी हंसता ऐसे करता हई ठेगा टूटनी भौजाई हिया हैं बताओ कहलिए त हमर करे जा फाटे लगल के बताओ हमर लड़की अब त ना गोड़ धोवे ना एतो करे एगो बोला ले बिया खेलावाड़ी आ मसाला ना बिया ओकरा के ओकरा का मसाले बिया अब फोड़ देना न संजयया के मसाले बिया ओकर बहिनिया जल्दी हां 24 घंटा ओकरे फेरा में रहेले ओकरे घरवा उजाले फिर बोल रहे माइनस वही खाली आवेले आई हमरा से कुछ नहीं के बताओ जानते कि बुढ़िया कुछ जानते नहीं का केवन पुआ पकावते तोर बहिनी हम जानते नहीं की देखो में खेलवाड़ी लागत बिया जल्दी से बुझा सिंगार चल पूछतानी चल हम पूछतानी बतावा ई हमर लड़की के हइसे ऐसे कहती मेहना मारते भौजाई होके सब दुनिया कही त ई गरियाई त ई अपने होके भौजाई ऐसे करतिया हमर जान निकल गेल ऐसन कहत अड़ी न है कि रौरे में गलती बाटे तबे न रौर मर्द मारत हवन हमनी कइन चल मारत रौवे में गलती बाटे हमर लइका आज निमन बात मोटा मांगर गावतरी सबत हैं आवे ने आ पूछतनी एकरा से खेला बढ़िया से बतावा हो माई ये त कितना समझत भी ये नु कहाला कि माई एगो मतारियो के ले बुझाइल दोसर कोई के समझे दूसरा के बेटा बेटी के दुख ओइ जा के समझेला न ए जो भौजाई बड़ी सन का समझत आव ना बुचिया आव ना खोरस मलाई लियल बनी ओइ रे बुचिया नहीं खेलावाड़ी हमरा के हैं ई बुझाता कि घर में नचनिया बजनिया आदमी आइल बैठे देखी हमर लड़की आइल बता आंख फड़ा के गइल बा बह गइल बा आंख नहीं खेल लौकत माने हमने नचनिया बजनिया हनी जा कैसे हमरा बोलतनी कैसे कैसे तनी के करत आरुस हैं हमनी के नचनिया बजनी सा तू तो चुप रह चुप रह बुचिया हम बतियातनी सासड़ी हमार का कहल चाहतनी रोरा बोली ना कुंवार बड़ुआ बड़ुआ जाके बेटा बन के आवाज से खातिन के तवासली त का हो गइल इहे जेबू त जे करबू ना भतर जे करबू फेरी में केहू का आवाज से खतरू समझा लेना
सीखो तारू हमारा नियर बात इनकर गुजर बाटे हमारा से के जनता के मिल जावे सन सस्ता धक झोटा पेरिया सारा पता नहीं का कले से हमर बहिनी के सारा पता नहीं रौरा ओठा तो चलो तारी बुझाता हम ही तो सरसों में पकड़ा रहनी हम ही ना पकड़ा रहनी हां हां बुची चुप रह जा तू जेकरा में 70 गो छे दो दूसरा के चमका के बोला तार मुंह चमका हमार लइके के ना आवेला का मुंह चमकावे ए दूसरा का धान खा तारू मती त मार देले हमर लइका के पता बा कुछ पता बा के साली पता है, से साली मिले है। नजर के याद से मिले चुप रह तोर बोला ना रे तब का कहानी बिना कहानी भूलेगा ये तो भौजी आई कुछ बोलत है ठीक लागत बटुए तू के हरवे जाके आई दादा वो त हां तारा का सवत है सवत घर में से निकलत ऐसा ठठकारा मारत जैसे बुझाता तो रोई जा विस्वाद पड़ल बा केहू मरल बाटे ए भौजी ऐसन माई से मत बोल बुझाई बहिन से बोला बात है 2 दिन के लवंडी से ए जगह का हिए रे का हिए जगह हमर बहिन ही हो हां इनके कते समझा दिनु कि भतार से झगड़ा करके नैहर ना भाग जाए के चाहिए रहे के चाहिए तोहरे खाए बतिया का हम जियता नहीं अभी हमार सब कुछ बाटे तोहरे चलती ना चलिए घर कि में भाता से झगड़ा करके अपना यार से बतियाओ तो भाता मार के भाग ले मसले बाड़ू गोतिया दे आदमी आके मसले त बाड़ू केहू सवाई तो मसीना अपन फायदा खातिर सवाई रौरा से मतलब हमार मरद कमाता हमार मरद कमाता तो संजय हमारी देता ओकर का तोरो के हां देता अरे साल सरा शान से खो पी है दूसरा के जन्मल रे ए जगह का हिए रे के जाया के चलती चलाई अरे बुढ़िया चुप अब हो अब तारा के बेटी कहां रही है गुंडा बोला दे मम्मी गुंडा बोला दे तोर भतार हमसा गुंडा बा वही से कहतरी खिलाड़ी खेलवाड़ी आओ तड़ी भतार से झगड़ा करके हमनी से आओ तड़ी एथी करे सास के तरफ खचरी गया रे अजय देरे बुचिया आज बिया कल मर जाई यही से ना बोली ना आ खेलवाड़िया के तो हमें जावले ना चाह अरे बुझे त काहे बोलत चुप तो पागल है काहे लोग बुढ़िया के खाना दे एक एक थरी खाना दो खा खा के चरबिया नुगल बिया उ खाना कम कर इतनी इतनी खाना दे अपने आप सुखाई तो मर जाई अरे मौत के के हाथ में बारे जे खोडिए पर सरल सरल आदमी के परान नहीं छुटते हाटा काटा बुढ़िया के मुगाए को तड़ी सब एगो जड़ी बूटी दे हम रोज एक बैग में ना करला सर 1 महीना तो लगातार देबे नु अपने आप टांग चेयर के मर जाई अरे दादा ई कहते हमरा के सिखावत इस पढ़ाते से चिंता जिन कर संजय बाबू तर बियाह करवा दे तनी 60 गट लगावा के आ दोनों आदमी राज करे के हम अपन 60 घट लगा ले लेबनी अभी हमरा के सोना के सिकरी बना के दी कुछ कहो हमार बहन हमरो एडवांस ना रहम ना ते बारे के अपना सास के सुन के रहत हम अभी रहते नु तो करके चपलिया देती मांग में के झोटे नो चले आई दादा इतना ना करिया के पागल हड़ू मिल के रहल जाला चल खेलवाड़िया के ओकनी के बुझाला कुछ